ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ପିସିସି ଅବଜର୍ଭର ହିସାବରେ ଆଜି ଆସିଛି। ଆଜି ଆମର ଯେଉଁ BL1 ନେତୃତ୍ୱ BL2 ମାନଙ୍କର ଆଜି ଟ୍ରେନିଂ ଥିଲା ଯେ BL2 ମାନେ ବୁଥ ଲେଭେଲ ଯାଇକି କ'ଣ କରିବେ, ଯେମିତି ବୁଥ ଲେଭେଲ ଯାଇକି କୌଣସି ଗୋଟେ ଭୋଟର ବାଦ ନ ପଡ଼ିବ, କୌଣସି ଲୋକ ବାଦ ନ ପଡ଼ିବ, କୌଣସି ଯେମିତି ସବୁ ବୁଥରେ ସମସ୍ତଙ୍କର ନାଁ ରହିବ। ଏଥିରେ ଆମର କୋଟପାଡ଼ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀରେ ଆମର 12,321ଟା ନାଁ ଡିସ୍ପ୍ୟୁଟ୍ରେ ଅଛି। ଏ ନାଁ ଯାକ କେମିତି ବାଦ ପଡ଼ିବ ନାହିଁ, ଏ ନାଁ ଯାକ କେମିତି ଆଡ୍ ହେବ ଏବଂ ଯେଉଁମାନଙ୍କର ନାଁ ବହୁତ ଲୋକ ବୁଝିପାରୁନାହାନ୍ତି ନାଁ ଅଛି କି ନାହିଁ, ଯେହେତୁ 2002 ଭୋଟର ଲିଷ୍ଟ ଅନୁସାରେ ଫାର୍ଦର ତାଙ୍କର ପରିବାର ମାନଙ୍କୁ ଭୋଟର ଲିଷ୍ଟ ଆଡ୍ ହେବ। ସେଥିପାଇଁ ସମସ୍ତେ ଆମର କଂଗ୍ରେସର ସମସ୍ତେ ବୁଥ ଲେଭେଲ ଏଜେଣ୍ଟ ଯେଉଁଟା BL2 ବୁଥକୁ ଯିବେ, ବୁଥକୁ ଯାଇକି ସେମାନେ ଭୋଟର ଲିଷ୍ଟ ଭେରିଫାଏ କରିବେ ଏବଂ ପ୍ରତି ବୁଥରେ ଯେଉଁ 12,321 ନାଁ ଅଛି ସେ ନାଁ ଯାକ ଭେରିଫାଏ କରିବେ, ସେମାନଙ୍କର ନାଁ କେମିତି ଯୋଡ଼ିବ ଏବଂ ଯେଉଁମାନେ ବାକି ନୂଆ ନୂଆ ଅଛନ୍ତି ଭୋଟର ଯେଉଁମାନେ ଫର୍ମ ନମ୍ବର 6ରେ ସେମାନଙ୍କର ନାଁ ଦେବେ, ଫର୍ମ ନମ୍ବର 7 ଅଛି, ଫର୍ମ ନମ୍ବର 8ରେ ଯେଉଁମାନେ ନାଁ ଭୁଲ ଭାଲ ଅଛି ସେଗୁଡ଼ା କରେକ୍ସନ୍ କରିଦେବେ। ସେଥିପାଇଁ ଆଜି ସଚେତନ କରିବା ପାଇଁ ଆଜି ପିସିସି ତରଫରୁ ଆମକୁ କୋଟପାଡ଼ ବିଧାନସଭାରେ ଅବଜର୍ଭର କରି ପଠାଇଛନ୍ତି, ଯେମିତିକି BL2 ଏବଂ ସମସ୍ତ ଆମର କଂଗ୍ରେସ କର୍ମକର୍ତ୍ତାମାନେ ସେମାନେ ଜାଣନ୍ତୁ ଏବଂ ଯେମିତି ହେଲେ ସମସ୍ତ ନାଁ ରହିବ ଏବଂ ଭଲ ଭାବରେ ସମସ୍ତେ ଭୋଟ ଦେଇପାରିବେ, କାହାର ନାଁ ବାଦ ଯିବ ନାହିଁ। ଏଟା ହେଲା ଆମର ମେନ୍ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଏବଂ ଇଲେକ୍ସନ କମିଶନ ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି ଯେ ସମସ୍ତର ନାଁ କେମିତି ହେଲେ ଭୋଟର ଲିଷ୍ଟ ରହିବ ତାକୁ ସହଯୋଗ କରିବା ପାଇଁ କଂଗ୍ରେସ ଦଳ ତରଫରୁ ଆଜିର ବୈଠକ ଥିଲା। ଆଜି କୋଟପାଡ଼ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀରେ କଲ୍ୟାଣୀ ମଣ୍ଡପଠାରେ କଂଗ୍ରେସ ଦଳର BL ମାନଙ୍କ ସହିତ ଏକ ତାଲିମ ଶିବିର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଅନୁଷ୍ଠିତ କରାଯାଇଥିଲା। ଏହି ଶିବିରରେ ବରିଷ୍ଠ ନେତୃବୃନ୍ଦ, ସମସ୍ତ କଂଗ୍ରେସ କର୍ମୀ କର୍ମକର୍ତ୍ତାମାନେ, ବ୍ଲକ ସଭାପତିମାନେ, ଟାଉନ୍ ସଭାପତିମାନେ, ଉପସଭାପତିମାନେ ଏବଂ କଂଗ୍ରେସ ଦଳର ଭାଇମାନେ ଉପସ୍ଥିତ ରହିଥିଲେ ଏବଂ ବହୁତ ସୁରୁଖୁରୁରେ ଭାବରେ ଆଜିର ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସମାପ୍ତ ମଧ୍ୟ ହେଲା। ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଆଜି BL ମାନଙ୍କୁ କୁହାଗଲା ଯେ କିପରି ଭାବରେ ଗୋଟିଏ ବୁଥ ମଜବୁତ ହେଲେ ସଂଗଠନ ମଜବୁତ ହେଇପାରିବ ଏବଂ ଗୋଟିଏ ସଂଗଠନ ମଜବୁତ ହେଲେ ଲୋକଙ୍କର ବିଶ୍ୱାସ କିପରି ମଜବୁତ ହେଇପାରିବ ତା ବିଷୟରେ ଡିସ୍କସ୍ କରାଗଲା। ଆଉ ଆଗାମୀ ଦିନରେ ଆମ କୋଟପାଡ଼ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀରେ କଂଗ୍ରେସ ଦଳ କିପରି ଶକ୍ତିଶାଳୀ, ସୁଦୃଢ଼ ଏବଂ ଆହୁରି ମଜବୁତ ହେଇପାରିବ ଏବଂ ଆଗାମୀ ଦିନରେ କୋଟପାଡ଼ କଂଗ୍ରେସ ପାର୍ଟି ଯେପରି ବିଜୟ ହେବ ତାହା ସେ ବିଷୟରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ବାର୍ତ୍ତା ଦିଆଗଲା। प्रदेश कांग्रेस कमिटी निर्देश क्रमे आज BL1 को सभापतित्व BL1 जी आम विधायक प्रार्थी आनंद सभापतित्व आज BL2 जो माने बूथ स्तरीय एजेंट रही राजनीतिक कांग्रेस दल एजेंट रही से आज गोटे तालीम शिविर थिला जे यही समय से कौन कार्यकलाप रही भाव में जनसाधारण पाखे जोड़ी हे भोटर किभलिया भाव में निजर भोट अधिकार वंचित न हो जो पंजीकरण चलती वर्तमान भोटर संशोधन कार्यक्रम SIR रे जो गुड़ाक त्रुटि गुड़ाक बाहर जो भूल गुड़ाक बाहर पुणी लोक विभिन्न दस्तावेज देवाक पड़ी तो यही सब जो सहयोग करने आम BL2 प्रत्येक बूथ को देचे जेहेतु आमर 291 गोटी बूथ कोटपाड़ रही से समस्त बूथ रे किभली भाव में जनसाधारण तांकर भोटर अधिकार सुरक्षित रही आज सचेतन करने आमर जो राजनीतिक प्रतिनिधि माने अछंती एजेंट रही से आम दल तरफ से जो जो दस्तावेज आवश्यक सरकार को सहयोग करने सुविधा किभली हम से आज तालीम शिविर रही है। कोटपाड़ निर्वाचन मंडली सब इतिहास सृष्टि करी सारा भारत वर्ष रे कांग्रेस दल सांसद कर रेकर्ड सृष्टि कर विधायक कर रेकर्ड सृष्टि करी तेणु ये जगह अभिज्ञ व्यक्ति विशेष रही बहुत गुड़ाए गुरुमंत्र मत शिखबार अच्छी पुणी जो युव कर्मकर्ता रही से अनेक गुड़े आसंदा भविष्य में कोटपाड़ निर्वाचन मंडली कि भाव में सुदृढ़ हम राहुल गांधी जो लड़ाई कर दिल्ली रे तार जो सुफल ये पल्ली कि भाव में परिप्रकाश हम जनसाधारण जो हक लड़ाई बर्तमान लड़ुन से हक लड़ाई
किभଳି भाବରେ राजनीतिक माध्यम सामाजिक न्याय एवं सामाजिक सचेतनता किभଳି भाବରେ सृष्टि करा जाय परिबो ता ऊपर हम आज विशेष भाବରେ आलोचना करते। आज आमर पीसीसी सभापति निर्देश रे एवं आमर एसआईआर रो जे दायित्व अच्छा सभापति श्री संतोष सिंह सालुजा महोदय निर्देश क्रमे 26 तारीख रु 29 तारीख पर्यंत प्रत्येक निर्वाचन मंडल रे गोटे गोटे ट्रेनिंग कैंप रो आयोजन करा जेतला बीएलए 2 मानकर सेपरी ठीक सेपरी आज हमर एठी कोटपाड निर्वाचन मंडल रे हमर बीएलए 2 मान को डका जाइथिला एवं तांको जो एसआईआर चलसी स्पेशल इंटेंसिव रिवीजन बा वोटर लिस्ट संशोधन तालिका जो एबे प्रकाश पाइछि डेडलाइन उठ दिया है जे 5 तारीख भितर कार कटिछि कार रहिछि आ के शिफ्ट होइछन्ती एजाको के मरि जाइछन्ती से विषय रे तांकर जो 12,340 वोटर हमर कोटपाड निर्वाचन मंडल रे संदेह घर अच्छी से ना केमती ट्रेस आउट करके आमर बीएलए 2 माने आमको जनइबे एवं सेठाकार तहसीलदार को डायरेक्ट जन पारे ए विषय आम जनइलु एवं से केमती बीएलए 2 परमानेंट एजेंट भाव में कांग्रेस पार्टी आगामी भविष्य में काम करेंगे से रूपे ट्रेनिंग दि जाता तालीम दि जाता।